चल ना यार, मैच खेले जाबो यार। पूरा संगवारी मन आ गे, बोरी वाले मन संग मैच लगे हे। चल, चल, जल्दी चल। का यार भाई भोला, एक महीना बाद भाई पेपर हे यार, टाइम टेबल भी आ गे हे अउ ते मैच खेले के बात करथस यार। चल ना रे भाई, चल ना यार। वाह, तो यार पढ़ लेथन रे भाई थोकन, जिंदगी भर तो मैच खेलना हे यार। चल भाई, अब ते बोलत हस त यार, मूड फ्रेश करे बर आ जाथंव यार। चल, चल निकल, मैं आत हंव थोड़ा टाइम में, ठीक हे? चल जल्दी आबे, मैं टॉस करवा के आत हंव। तुरंत आबे, जल्दी कर। हाँ, ले जान, मैं आत हंव। अरे, चाचा के फोन आत हे। हाँ चाचा। हाँ, बने पढ़ाई चलत भोला? हाँ, पढ़ाई चलत ना, सुबह से उठे हंव, 3 घंटा होगे पढ़त पढ़त। लगथे सर टॉप करबे। हाँ, ए दरी टॉप करहूँ तइसे लगत हे। ले पढ़ाई कर त बने। ले चल चल रख, तो डिस्टर्ब होवत मोला, अभी मैं पढ़त हंव। हाँ। गाना सुनथंव तेनो चाचा डिस्टर्ब कर देथे। हेलो, हाँ दिनेश, लगत तोर पढ़ाई अलकरहा चलत। नहीं, नहीं, मैं तो अभी बाजार आए हंव। भैया, वो जिमीकांदा कइसे लगाय हस? 40 रुपया? 40 रुपया बोल के ते अपन कस्टमर मिस कर देस। नी लेवन जा। अरे, यहाँ घूमे ले फुर्सत मिलही तभे त पढ़ाई करबो। अरे भैया, थोड़किन देख के चल, टमाटर में गिर जाबे ना त मुंह फूट जाही। नहीं, नहीं, टमाटर फूट जाही। चल यार, मैं तोला घर जाके कॉल करथंव। हाँ, ठीक हे, रखत हंव। भारत सरकार के बजट के आंकड़ों में राजकीय घाटा। कबीरा यह तन जात है, सके तो राख बहोर, खाली हाथ वे गए जिनके लाख करोड़। अरे मछरी हे का रे? ये 3:30 बजे पकड़हूँ, पहली पढ़ लेथंव। कते मेर आय रहेंव, भुला गेंव। अच्छा, कबीरा यह तन जात है, सके तो राख बहोर। मैसेज आगे का? वही के बाद में देखहूँ, पहले पढ़ लेथंव भाई। खाली हाथ वे गए जिनके, नहीं, पहले देखी तो लेथंव। गुड मॉर्निंग हीरो, श्रुति के का? ई, श्रुति ऑनलाइन हे कद्दा। संकेत वाली। अरे काकर मैसेज यार। चल ठीक हे, अभी नहीं देखंव। अरे बंद कर देथंव यार, डिस्टर्ब करथे बहुत। ये पढ़ाई में डिस्टर्ब नहीं होना। होता है। बैठे ही नहीं। हाँ, यहीं बैठ गए। हाँ भोला, आज के पेपर कैसे बनिस यार? एक नंबर बनिस पूरा म पूरा। अउ तोर हा? अरे यार, वो 10 नंबर के छूट गे यार। पढ़े नहीं रहेस का? अरे पढ़े रहेंव यार, लेकिन वो टाइम ही नहीं बचिस। अच्छा। हाँ। अउ कैसे मैडम तुमला कैसे बीच में उठा दे रहिस हे? अरे मैं वो पीछू के नकल मारत रहेंव ना, तो उठा दे रहिस हे। अउ पेपर ला झटक ले रहिस हे, पूछत रहिस हे, हाँ। कैसे तुम्हर दोनों का आंसर सेम सेम हे कहिके। हाँ, हाँ। तो मैं कहेंव मैडम ला, मैडम हमर मन के क्वेश्चन भी सेम सेम हे कहिके। तब दिस ना तो 100 मार्क बना। ठीक है, तो यार भाई, तुही मन बड़ होशियार यार, पूरा 100-100 बना के लाए यार। ते मोला कार पूछथस यार, तो 10 मार्क के छूटे ना, हाँ, तो जा घर में पढ़बे। अरे हाँ भाई, हाँ पढ़बो यार, हम जात हन। ते भैया होशियार जन आदमी। अरे यार, मोरे इतना देखे रहते पीछे लगते पूरा। हाँ भोला, कैसे गुमसुम गुमसुम बैठे हस यार? हाँ दिनेश, आ ना बैठ। हाँ भोला, कतका परसेंट बनिस यार? ते 100 म 100 नंबर बना के आय रेहेस, कतका परसेंट बनिस? काला बताबे यार, गांव वाले मन तको पूछथे अउ तहूँ पूछथस। गए भाई, सप्लीमेंट आ गे यार पिछले साल सही। वो का हे ना, पेपर चलत रहिस ना, त सब संगवारी मन सन गोठियात रहेंव फोन में, पढ़त नहीं रहे हंव, क्रिकेट खेले चल देंव, टीवी देखंव। ये भाई सप्लीमेंट आ गे यार, उधर ही अच्छा से पढ़हूँ भाई अगले साल बर। तोर कतेक बनिस यार? बस भाई, फर्स्ट डिवीजन से पास हों यार। अरे यार, हाँ यार। आप मन तो जानत हो, टॉपर मन कइसे पढ़ाई करथे। अगर टॉपर जइसे पढ़हू, त टॉप जरूर करहू। हाँ, ओतका दिन ले पढ़े हव, त पेपर के चलत ले तको पढ़ लव। अउ पहला नंबर अउ टॉप कर लू, त हमन ला पार्टी दे बर झन भुलाहू। अउ हमन ला अइसे लगत हे कि हमर वीडियो देखे के बाद तुमन टॉपर जइसे पढ़ाई करहू अउ अच्छा नंबर से पास होहू। हाँ संगवारी, ओतका दिन ले खेले कूदे अउ पढ़े हव, कोनो बात नहीं, लेकिन कम से कम अभी परीक्षा चलत ले पढ़ाई कर लो, ताकि अच्छा क्लास में अच्छा नंबर आ जाए और आपका परसेंट भी थोड़ा अच्छा रहे संगवारी। धन्यवाद संगवारी।